Kunbhar. Justice for Shahnawaz Kunbhar. Sindh Munji. धरती आहे. Sindh Munji. धरती आहे. Sindh Munji. धरती आहे. नथो जो सिंध लाइ लड़े, नथो जो सिंध लाइ कड़े, सो सिंध मां लॾे वञे, सो सिंध खे छॾे वञे। वॉइस ऑफ सिंध लंदन पारां इमदाद अली ओढो अव्हांखे अॼोके प्रोग्राम में भलीकार चवां थो। नाज़रीन, वर्ल्ड सिंधी कांग्रेस तरफ़ां सिंध सां थींदड़ ज़्यादतियुनि ख़िलाफ़ बरतानिया जे वज़ीर आज़म जी रहाइशगाह 10 डाउनिंग स्ट्रीट आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। शहीद डॉक्टर शाहनवाज़ कुंभार जे ज़ालमाणे क़तल, शहीद साजन मलूकाणी समेत ॿियनि शहीदनि सिंध रवादारी तहरीक जी कराची वारे एहतजाज मथां पुलिस जो ज़ालमाणो तशद्दुद ऐं नियाणियुनि सां नारवा सलूक, मज़हबी इंता पसंदी ऐं सिंधू दरिया मां 6 गैर आइनी कैनाल कढण ख़िलाफ़ सख़्तु नारेबाज़ी कई वई। इन मौक़े ते UK जे मुख़्तलिफ़ शहरनि मां सिंधियुनि हिन एहतजाज में वॾे अंग में शिरकत कई। वॉइस ऑफ सिंध लंदन पारां हिन एहतजाजी मुज़ाहिरे जी मुकमिल कार्रवाई अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया आहियूं। हिन प्रोग्राम जी कार्रवाई डॉक्टर हिदायत भुट्टो, ऑर्गेनाइज़र UK ऐं यूरोप सरअंजाम ॾिनी। प्रोग्राम जे आख़िर में वर्ल्ड सिंधी कांग्रेस पारां वज़ीर आज़म हाउस में सिंध जे ॿरंदड़ मसइलनि ते हिकु याददाश्तनामो पेश कयो वियो। All missing persons. Sindh is our. Right. Sindh is our. Right. Justice for. Dr. Shahnawaz. Justice for. Dr. Shahnawaz. Just stop genocide. Balochistan. Stop genocide. Stop genocide. Of Sindhi people. No dams on, River Indus. no dams on, River Indus. no canals on, River Indus. no canals on. River Indus. Thank you, ladies and gentlemen, for coming here on the protest today in London in front of Prime Minister's house, 10 Downing Street, on the occasion of religious extremism which has been increased and blasphemy law has been affected in Sindh, and they are state-sponsored extremism and terrorism is going on. Extrajudicially killings, on the other hand, recently we received 3 bodies which has been disappeared since a long time, and recently they thrown 3 political workers' bodies in Sindh. On the other hand, they are building canals, 6 illegal canals. In spite of Sindh's rejection, they have started building 6 illegal canals to devastate the Sindh. असां उन्हनि सभिनी अमलनि जी सख़्त लफ़्ज़नि में भरपूर क़िस्म जी जेके असां मुखालफ़त कयूं था, मज़ाहिमत कयूं था। प्रिया कुमारी सालनि खां वठी जेके असां डिसपियर आहे उन जे ख़िलाफ़ बि जेको असां एहतजाज कंदा रहिया आहियूं, ऐं अॼु बि जेको असां उन एक्सट्रीमिज़म जे ख़िलाफ़ जेकी फोर्स्ड कन्वर्शन थी थिए, इनफोर्स्ड डिसपियरेंस थी थिए, एक्स्ट्रा जुडिशल किलिंग्स थी थिए, इलीगल कैनाल्स था ठाहिनि, सिंध जे ख़िलाफ़ साज़िशुनि जो ॼार विछायो वियो आहे, उन ॼार जे ख़िलाफ़ जेको असां सभु हिते गॾिजा आहियूं। त असां जेको हाणे स्पीचिस जो सिलसिलो शुरू था कयूं। सभ खां पहिरियां मां वर्ल्ड सिंधी कांग्रेस जी अजी फहमीदा बलोच खे चवंदुसि त हू तव्हांखे अॼु जे डेमोन्स्ट्रेशन जे बारे में ब्रीफ करे। अजी फहमीदा बलोच। गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां सिंध में जेकी ज़ुल्म ऐं जेकी ज़्यादतियूं थियनि पियूं, असां उन्हनि खे दुनिया जे साम्हूं आणणु चाहियूं था, ऐं असां पाकिस्तान स्टेट जो जेको रियल फेस आहे, जेको क्रूशल रियल फेस असां दुनिया खे ॾेखारणु चाहियूं था।
ऐं असां दुनिया खे ॿुधाइणु चाहियूं था त पाकिस्तान स्टेट सिंधियुनि सां छा ज़्यादतियूं करे रही आहे। तव्हां सभिनीनि ॾिठो त गुज़िरियल ॾींहंनि में रवादारी मार्च हिकिड़ो सिंध में रखियो वियो हुयो, जंहिंजो नालो ई रवादारी मार्च रखियो वियो हुयो। ऐं उन मार्च में कुझु सिंधी असांजा जेकी असांजा एक्टिविस्ट, असांजा आम शहरी, असांजूं भेनरूं, असांजा ॿार, असांजूं सभु फैमिलीज़ उन मार्च में शरीक थिया हुया। उन मार्च जो नालो ई रवादारी मार्च इन करे रखियो वियो हुयो जो इहो मार्च प्यार ऐं मोहबत ऐं अमन जी निशानी हुई। ऐं उन मार्च खे इन करे अरेंज कयो वियो हुयो जो सिंध में डॉक्टर शाहनवाज़ कुंभर खे सरे आम साड़ियो वियो हुयो ऐं उनजी FIR लॉन्च कई वई सभिनि खां पहिरियां उमरकोट में। कराची में उन्हनि खे जेको आहे सो अरेस्ट कयो वियो। बीरपुर ख़ासि जी पुलिस उन्हनि खे जुडिशियल किलिंग ॼाणाए करे मारियो, उन्हनि खे गोलियूं हणी करे तशद्दुद करे मारियो। इहो रवादारी मार्च इन करे रखियो वियो हुयो कराची में त सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में सिंध जे मुख़्तलिफ़ तबक़नि सां तालुक़ रखंदड़ माण्हू जेकी अमन पसंदि कनि था, जेकी भाईचारो पसंदि कनि था, उहे अचनि ऐं हिन मार्च में शामिल थियनि ऐं दुनिया खे ॿुधाइनि त सिंध में नफ़रत जी का जाइ कोन्हे। सिंध में सदियुनि खां हिंदू सिंधी मज़हब, असांजा सिंधी भाइर भेनर, असां हिकु आहियूं। असां दुनिया में ॿुधाइणु चाहियूं था त सिंध में नफ़रत जी का जाइ कोन्हे का। तव्हां सभु मुंहिंजा भाइर सिंध में वञी ॾिसो, उते का असां ईदूं बि मल्हाईंदा आहियूं, दीवालियूं बि मल्हाईंदा आहियूं ऐं उते को तव्हां सिंध में वेंदो तव्हांखे ख़बर न पवंदी त कहिड़ो घर मुस्लमाननि जो आहे, कहिड़ो घर हिंदुनि जो आहे। पर डॉक्टर शाहनवाज़ खे हिननि क़त्ल करे, उन्हनि खे टॉर्चर करे मारियो वियो ऐं उतां जे कुझु माण्हुनि जेको आहे सो MNA उमर सरहंदी, उन्हनि जे पुठियां कुझु मारण खां पहिरियां कुझु पैसा बि उन ते रखिया हुया त अगरि को हिन खे मारींदो त असां उनखे पैसा ॾींदासीं। त बहरहाल उनखे मारियो वियो, जुडिशियल किलिंग कई वई, उन सां ज़्यादती कई वई। उन जे केस जे करे, उन जे जस्टिस जे लाइ असांजे माण्हुनि सिंध में रवादारी मार्च रखियो। अवां सभिनीनि ॾिठो त उन मार्च में असां सिंधी न्याणियुनि जी केतिरी तज़लील कई वई। दुनिया ॾिठो त उन मार्च में सिंधी माण्हुनि खे, सिंधी औरतुनि खे घिरियो वियो, उन्हनि जी पोस्तियूं लाथियूं वयूं, उन्हनि खे वेनुनि में विधो वियो, उन्हनि सां ज़्यादती कई वई, उन्हनि खे मारियो वियो। ऐं पोइ इहो फेस ॾेखारियो वियो त सिंधी हिकु दहशतगर्द क़ौम आहिनि, सिंधी पुरअमन न आहिनि ऐं ही हिकु वॾा दहशतगर्द आहिनि ऐं एक्सट्रीमिज़म आहे सिंध में, जंहिंजे करे उहे इहो शो करणु चाहिनि पिया। पर उन में तव्हां ॾिठो त दुनिया उन्हनि खे कहिड़ो वोट ॾिनो। हर माण्हू, सिंध जे हर हिकु माण्हू, एजुकेटेड माण्हू, एक्टिविस्ट इन्हनि शयुनि खे रद्द कयो ऐं उन्हनि शयुनि खे रिजेक्ट कयो, छाकाणि त असां सिंधी शुरू में ई हिकु अमन पसंदि क़ौम आहियूं। असांजी तारीख़, असां सिंध में नफ़रत जी का जाइ कोन्हे नफ़रत जी। असां हिकु पुरअमन क़ौम आहियूं ऐं असां जेको आहे सो शाहनवाज़ कुंभर जे लाइ असां ही अॼोको प्रोटेस्ट बि उन जे हवाले सां असां रखियो आहे। हाणे रिसेंटली जेका शाहनवाज़ कुंभर जी जेका रिपोर्ट आई आहे उन में ॼाणायो वियो आहे त उनखे सिर्फ़ु गोलियूं न हयूं वयूं, पर हुनखे पहिरियां टॉर्चर कयो वियो आहे ऐं उन खां पोइ हुनखे रिलीजियस एक्सट्रीमिज़म, तौहीन रिसालत जे इल्ज़ाम हेठि उनखे मारियो वियो। असां वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे प्लेटफॉर्म तां असां इंसाफ़ चाहियूं था। असां डॉक्टर शाहनवाज़ कुंभर जी फैमिली सां गॾु आहियूं ऐं उन्हनि सां गॾु बीठा आहियूं इंसाफ़ जे लाइ। वर्ल्ड सिंधी कांग्रेस इन लाइ बि अॼु असां हिते प्रोटेस्ट रखियो आहे त सिंध में जेकी
6 कैनाल ठाहिया वञनि पिया उहे असांखे मंज़ूर न आहिनि असां उन्हनि खे रिजेक्ट कयूं था असां नथा चाहियूं त असांजो पाणी तव्हां पंजाब खे ॾियो असां नथा चाहियूं त असांजो पाणी असांजा माण्हू बुख मरनि असांजा माण्हू उञ मरनि ऐं तव्हां असांजो पाणी तव्हां ॿियनि सूबनि में ॾेई करे ॿिया सूबा तव्हां आबाद कयो असांखे मंज़ूर न आहे इहा ॻाल्हि अॼु जो प्रोटेस्ट असां पाकिस्तान स्टेट खे वॉर्न था कयूं असांखे सिंधु दरिया में को बि कैनाल मंज़ूर न आहे असां हिनखे रिजेक्ट कयूं था Our Baloch friend Hassan Hamdam to come forward. Hassan Hamdam is from Baloch Human Rights Council. Hassan Hamdam, floor is yours. In India, Muslim people and other intellectual and sensible people already said that this decision making this country on that region would be a disaster for Muslims who are living in that region. And today it is crystal clear that what is going on and what this state has become. It just has become one of the dangerous country in the world. Just few days ago, there was a report that this is a third worst country in terms of justice and security. And when it was created, the first victim was Baloch and Balochistan. And then the army tightened it is power on the country and brought the whole nation under its boots. And as long this army is holding the reign of this state, what we call it Pakistan, there is no hope for Sindhis, Baloch, Pashtun or any nation in the region. This is the sign of barbarism, and they are using the all proxy to prolong their rules on the country. They are using the religion mercilessly. They are using the all outcast, mafias and everything against the people of Pakistan, where the Sindhis, Baloch and Pashtun they live. Now I'll request our another friend who came from Sindh, Zulfikar Jalbani. He is advocate and member of Sindh Bar Council. He is the ex-vice chairman of Sindh Bar Council, Zulfikar Jalbani. The background of Sindh, the whole world knows very well that Sindh is a peace living province. Sindh is a land of law. Sindh is the land of multicultural people living there, having their multi-religions, and they live since more than 5,000 years, which is evident from the Mohenjo-daro civilization. And in nowadays we are watching that in the name of religion the peoples have been killed, like Dr. Shahnawaz Kunbhar. I condemn it. I demand from government of Sindh that all the peoples, including the police officials, including the religious extremists which are involved in the murder of Dr. Shahnawaz, they must be brought before the court of law. They must be put behind the bars, and a message must be given to the whole world that Sindhis are not extremists.
Sindhis are peace loving. Sindh is a land of peace. No one can be allowed to be extremist, and no one can be allowed to kill a person in the name of religion. And I will draw also the attention of the whole world that a girl of 5 years age, Priya Kumari, was kidnapped since last many years. Her mother, her father, her family members are waiting for her, but she has not been released, and government of Sindh has been failed to recover her, and her parents are still waiting. Her mother is still waiting for her. So at this platform, I demand from the government of Sindh for the immediate release of Priya Kumari at any cost. It doesn't matter that who has kidnapped her. It doesn't matter that how much the person who has kidnapped is powerful. But no one is above the law. So I demand from government of Sindh at this platform that she must be released immediately. And I also demand from the government of Pakistan that no more canals on Indus River, because Sindh is already in shortage of water. There is no water in the downstream fall of the Indus River, and our land is being barren because there is a shortage of water, and no one can be allowed to make more illegal canals on River Indus, because Indus is a source of bread and butter of peoples of Sindh. If you want to more canals that are the illegal and that cannot be tolerated at all, this is a message for the government of Sindh and as well as for the government of Pakistan that no more canals on Indus River. Now I'll request our another Sindhi friend, Sohail Abdo, is from GSN Freedom Movement. Sohail Abdo, to come forward and say a few words. सिंध मुक़दस अक़ीदो ऐं ईमान आहे. सिंध इंजील गीता ऐं क़ुरान आहे. सिंध मोए ऐं जीअरे रहियो आहे जो अमन. पाण खे हाणे आज़ादु घुरिजे वतन, पाण खे हाणे आज़ादु घुरिजे वतन. सभ खां पहिरीं त मां वर्ल्ड सिंधी कांग्रेस जी समूरी क़यादत खे जस ॾियां थो, जिन सिंध सां यकजहती तौरु सिंध में जेको पंजाबी आर्मी तरफ़ां रियासत तरफ़ां ज़ुल्म बरबरियत क़त्लेआम मज़हबी बुनियादनि ते जेको सिंध में काना जंगी कराइण जी साज़िश रची वई आहे, इन ते हिते सिंधी बलोच ऐं ह्यूमन राइट्स जे दोस्तनि खे मुतवजा करे हिते एहतजाज रिकॉर्ड करायो आहे. इन ते मां खेसि जस ॾियां थो. दोस्तो, जीअं त सिंध में हथ वठी करे मज़हबी इंतहा पसंदी रियासत कराए रही आहे, असां सम्झूं था त शाहनवाज़ शहीद जो क़त्ल रियासती इदारनि तरफ़ां करायो वियो आहे. जीअं सिंध में सिंधी माण्हुनि खे पाण में वेड़ाए करे खाना जंगी कराई वञे. तव्हां ॾिठो हूंदो त इन ते सिंधी माण्हुनि जो समूरी सिंध में रिएक्शन आयो, जंहिंखां रियासत ख़ौफ़ज़दा थी करे क़ौमी कारकुन जेके 1 साल अॻु में 1 सेप्टेम्बर ते साजन मलुकाणी 2023 में खंबियो वियो हो ऐं उन सां गॾु ॿिया शागिर्द सिंध यूनिवर्सिटी मां खंबिया विया, त हुननि खे एतिरो ख़ौफ़ वरायो वियो
जो हुननि सिंध लाइ वतन जी जदोजहद में सिंधु देश जी पादाश में जेके आज़ादी लाइ खंबियल क़ौमी कारकुननि जा 3 गबरू लाश ॾिना। रियासत एतिरी ख़ौफ़ज़दा थी वई त मज़हबी इंतहा पसंदी खे पाण हू हवा ॾेई रही आहे त जीअं सिंधी माण्हू मज़हब जी बुनियाद ते जेके इन पाण में विड़ी करे खाना जंगी जी तरफ़ वञनि। रियासत जो इहो असां सम्झूं था त बिन क़ासिम जे दौर खां वठी करे राजादार जेको असांजो उन सां उतां खां ई वठी करे उन्हनि सां शहादत जेकी माणियई बिन क़ासिम जे दौर खां वठी करे इहो मज़हबी बुनियादनि ते असांखे ग़ुलाम बणायो वियो आहे। पर सिंध पंहिंजो फ़ैसिलो ॾेई चुकी आहे। तव्हां ॾिठो हूंदो त सिंध में जेके इन पूरी क़ौम मज़हबी इंतहा पसंदी खे कंडेम कयो। इन खां पोइ मुल्हनि जे जेके रियासती चवण ते कुझु चारता लाथा विया जंहिं माना सिंधी माण्हुनि खे पाण में विड़ाइण जी कोशिशि कई ऐं मज़हबी बुनियादनि ते सिंध में मज़हबी इंतहा पसंदी फैलाइण जी कोशिशि कई, तंहिंखे बि सिंध रिजेक्ट कयो आहे। ॿिए तरफ़ सिंधु दरिया ते कैनाल ठाहिण जी जेकी कोशिशि कई थी वञे ऐं इहे इन खां पोइ जेके इन क़ौमी कारकुननि जा लाश जेके ॾिना था वञनि ऐं मज़हबी इंतहा पसंदी खे उभारियो थो वञे, असां सम्झूं था त सिंध जे वसीलनि जी फुरलट ऐं क़ौम ते कब्ज़े जो वतन ते कब्ज़े जी इहा समूरी साज़िश आहे। असां जीअं सिंध फ्रीडम मूवमेंट तरफ़ां वरी बि जस ॾियूं था वर्ल्ड सिंधी कांग्रेस खे जंहिं अॼु ही प्रोग्राम ऑर्गेनाइज़ करे सभिनी खे मुतवजा कयो ऐं सिंध जे दर्दनि ते सिंध में जेको क़त्लेआम या सिंध में जेकी ज़ुल्म बरबरियत पंजाबी रियासत पाकिस्तानी रियासत करे रही आहे इन खे वाइको कयो ऐं जेके आहिनि इन खे उभारियो। मां सभिनी दोस्तनि जो दोहराईंदो आहियां ऐं ख़ासि करे वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे दोस्तनि जो जीअं सिंधु देश जीअं साईं जी। Now I'll request our speaker concluding remarks, Lakhu Luhana, to come forward and say few words. The humankind has seen thousands of countries, many have disappeared, hundreds still exist. There is only one country. There is only one country, unique. There is only one country that for thousands of years has existed and is named after a river. There is no other country in the world. There is no other country in the world that is named after a year, after a river, and has existed for thousands of years. Do you know which country is this? Do you know? That country is my motherland, Sindh. Sindh is named after the river Sindhu. If there was no Sindhu river, there would have not been Sindhu civilization or Indus civilization. If there was no Sindhu, there would have not been Mohenjo-daro. If there was no Sindhu, not our generations have lived so prosperous and happy and in lush green fields with abundance of grains and milk. Although Sindh has got enormous gifts from the nature, but it is the Sindhu river that made Sindh. And what they want to do? What they want to do? What they want to do? Since inception of Pakistan, they have made scores of dams and canals. So much so
Down Kotri barrage, the water has reduced by 70%. And even in some seasons, the water down Kotri barrage is reduced by 90%. So Sindh that has lived, and Sindhi nation and Sindhi people who have lived for thousands of years benefiting from Mother Sindh and the river Sindhu, how will they live? How will they survive? They want to make another 6 canals. Why? Because they want to cultivate 4.8 million acres of land, while almost 3 million acres of land has been taken over by sea because water doesn't flow. 60% of mangrove forest had destroyed and disappeared. They have created the poverty in Sindh because of systematic designs. That 70% of people, they suffer poverty and malnutrition. People are dying because of the disease, mostly because they have flown and they're left the poisonous water for the Sindhi people to drink, and they're dying of the hepatitis and various waterborne diseases. And I tell you one thing, they want to take away our lifeline, Sindhu. They are taking our lands. They have taken our gas and coal and oil and everything. They are bent, they have decided to kill Sindhi people and Sindhi nation and to occupy the lands of Sindh. What should we do? What should we do? Do we want to live and survive, or we want to disappear? They want us to disappear. They want to kill. They are committing genocide. What should we do? Should we stand with our motherland and with our people and with our own selves, with our fathers and grandfathers, with the generation that have gone in the generation? Do you want us to survive? This is our battle of survival. We will either live or we will disappear. Therefore, we can survive if a nation has a will to survive. We can survive. If they say that if Sindhi people unite, we can defeat them. Yes, we can defeat them if we unite. But the enemy has created hundreds of confusions and narratives and divisions and hatreds and fear among us, which is disallowing us to unite. But we have to overcome all these obstacles, because if we fail to come out of this struggle successful, neither history will forgive us, nor our past generations, not our future generations. Because if this continues like this, nobody will be there to remember us, and nobody will be there to say us that, look, you make blunders and therefore you perished. Therefore, it is utmost, there will be so many limitations and reservations and all that. But for the survival of our people, for the survival of motherland, we have to come together. This protest is just symbolic, but it is a much more uphill struggle. We have to tell the whole world that Pakistan is committing crimes against humanity. Pakistan is committing genocide of Sindhi people. Pakistan is committing genocide of Baloch people. And it is their human duty, forget about political, it's their human duty to save Sindh and Sindhi people
and with our struggle, because nobody else will come. If we don't stand up, nobody else will come to help us. We have to help ourselves to survive, and we hope we will survive. Nare, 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 Sindh! Sindh! Nare, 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 Sindh! Sindh! सजण ऐं साणे कंहिं अड़ासी विसरे हैफ़ तनीअ खे हो वतन जन विसारियो नथो जो सिंध लाइ लड़े नथो जो सिंध लाइ लड़े नथो जो सिंध लाइ कड़े सो सिंध मां लॾे वञे सो सिंध खे छॾे वञे सो सिंध मां लॾे वञे सो सिंध खे छॾे वञे नथो जो सिंध लाइ लड़े नथो जो सिंध लाइ कड़े सो सिंध मां लॾे वञे सो सिंध खे छॾे वञे सो सिंध मां लॾे वञे सो सिंध खे छॾे वञे बराबरी सरासरी असां घुरूं था एतिरी सभु मिली करे बराबरी सरासरी असां घुरूं था एतिरी पुछे खणी जो केतिरी असां ॿुधायूं एतिरी असां ॿुधायूं एतिरी आज़ाद क़ौम जेतिरी आज़ाद क़ौम जेतिरी आज़ाद क़ौम जेतिरी आज़ाद क़ौम जेतिरी सो सच जो सच इन्हीअ सां सड़े जो सच इन्हीअ सां सड़े सो सिंध मां लॾे वञे सो सिंध खे छॾे वञे को सिंध मां लॾे वञे नथो जो सिंध लाइ लड़े नथो जो सिंध लाइ कड़े सो सिंध मां लॾे वञे सो सिंध खे छॾे वञे सो सिंध मां लॾे वञे सो सिंध खे छॾे वञे नाराए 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 सिंध वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा महराण में मिलबो मिठा महराण में मिलबो मिली करे वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा महराण में मिलबो मिठा महराण में मिलबो ख़त्म हूंदा थी वेंदी ख़त्म हूंदा थी वेंदी चिटी चांडाण में मिलबो मिठा महराण में मिलबो वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा महराण में मिलबो मिठा महराण में मिलबो पंहिंजी जा जंग आ जारी साथी दी नेट सो बारी पंहिंजी जा जंग आ जारी साथी दी नेट सो भारी मरी वेंदा सभई मारी मरी वेंदा सभई मारी रती लालाण में मिलबो मिठा महराण में मिलबो वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा महराण में मिलबो मिठा महराण में मिलबो ख़त्म हूंदा थी वेंदी ख़त्म हूंदा थी वेंदी चिटी चांडाण में मिलबो चिटी चांडाण में मिलबो मिठा महराण में मिलबो मिठा महराण में